त्वा गणपति भवामहे कविं कवीनाभविष्यवत्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनकृण्णोतिविदावनं स्वाहा महागणपतिं नमः ओं गणपतये नमः ओं गणानां त्वा गणपतिं भवामहे कविं कवीनाभविष्यवत्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनकृण्णोतिविदावनं स्वाहा महागणपतिं नमः ओं गणपतये नमः ओं गणानां त्वा गणपतिं भवामहे कविं कवीनाभविष्यवत्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनकृण्णोतिविदावनं स्वाहा महागणपतये नमः ओं गणानां त्वा गणपतिं भवामहे कविं कवीनाभविष्यवत्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनकृण्णोतिविदावनं स्वाहा महागणपतये नमः ओं गणानां त्वा गणपतिं भवामहे कविं कवीनाभविष्यवत्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनकृण्णोतिविदावनं स्वाहा महागणपतये नमः ओं गणपतये नमः ओं गणानां त्वा गणपतिं भवामहे कविं कवीनाभविष्यवत्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनकृण्णोतिविदावनं स्वाहा महागणपतये नमः ओं गणानां त्वा गणपतिं भवामहे कविं कवीनाभविष्यवत्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनकृण्णोतिविदावनं स्वाहा महागणपतये नमः ओं गणानां त्वा गणपतिं भवामहे कविं कवीनाभविष्यवत्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनकृण्णोतिविदावनं स्वाहा महागणपतये नमः ओं गणानां त्वा गणपतिं भवामहे कविं कवीनाभविष्यवत्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनकृण्णोतिविदावनं स्वाहा महागणपतये नमः ओं गणानां त्वा गणपतिं भवामहे कविं कवीनाभविष्यवत्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनकृण्णोतिविदावनं स्वाहा महागणपतये नमः ओं गणानां त्वा गणपतिं भवामहे कविं कवीनाभविष्यवत्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनकृण्णोतिविदावनं स्वाहा महागणपतये नमः ओं गणानां त्वा गणपतिं भवामहे कविं कवीनाभविष्यवत्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनकृण्णोतिविदावनं स्वाहा गणपतये नमः ओं गणानां त्वा गणपतिं भवामहे कविं कवीनाभविष्यवत्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनकृण्णोतिविदावनं स्वाहा महागणपतये नमः ओं श्रीं क्लीं क्लौं गणपते वरवरद सर्वजनं मे वशमानजमानये स्वाहा ओं श्रीं क्लीं क्लौं गणपते वरवरद सर्वजनं मे वशमानजमानये स्वाहा ओं श्रीं क्लीं क्लौं गणपते वरवरद सर्वजनं मे वशमानजमानये स्वाहा ओं श्रीं क्लीं क्लौं गणपते वरवरद सर्वजनं मे वशमानजमानये स्वाहा ओं श्रीं क्लीं क्लौं गणपते वरवरद सर्वजनं मे वशमानजमानये स्वाहा ओं श्रीं क्लीं क्लौं गणपते वरवरद सर्वजनं मे वशमानजमानये स्वाहा ओं श्रीं क्लीं क्लौं गणपते वरवरद सर्वजनं मे वशमानजमानये स्वाहा ओं श्रीं क्लीं क्लौं गणपते वरवरद सर्वजनं मे वशमानजमानये स्वाहा एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो प्रचोदयात् पादय पादय महागणपतिर्भोक्तफलवतो भव महागणपतये नमः प्रार्थनां समर्पयामि त्वा गणपतिं भवामहे कविं कवीनाभविष्यवत्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनकृण्णोतिविदावनं स्वाहा महागणपतये नमः ओं गणानां त्वा गणपतिं भवामहे कविं कवीनाभविष्यवत्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनकृण्णोतिविदावनं स्वाहा महागणपतये नमः ओं गणानां त्वा गणपतिं भवामहे कविं कवीनाभविष्यवत्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनकृण्णोतिविदावनं स्वाहा महागणपतये नमः ओं गणानां त्वा गणपतिं भवामहे कविं कवीनाभविष्यवत्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनकृण्णोतिविदावनं स्वाहा महागणपतये नमः ओं गणानां त्वा गणपतिं भवामहे कविं कवीनाभविष्यवत्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत महागणपतये नमः नमस्कारं समर्पयामि ओं एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति महागणपतये नमः नमस्कारं समर्पयामि एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय
महागणपतये नमः एरडुपडी महागणपतये नमः प्रार्थना ओम श्री गणपते गणेश साधनम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्र विनायकं भक्तावासं करे नित्यं आयुष्मानां वर्धये ಗಣಪತಿಯಾಗದಲ್ಲಿ ದೂರ್ವೆಯನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡಿದರೆ ಆಯಸ್ಸು ಆರೋಗ್ಯ ಜ್ಞಾನ ಸಂಪತ್ತು ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ ನಮ್ಮ ಅಭೀಷ್ಟವರು ಕೊಡ್ತಾನೆ. ಇದೇ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಮಾಡಿದಂತಹ ಗಣಯಾಗದಿಂದ ಮಹಾಗಣಪತಿ ಸಂಪ್ರೀತಿ ಹೊಂದಿ ನಿತ್ಯ ನಿರಂತರವಾಗಿ ಮನೆಯ ಇದರಲ್ಲಿ ಮಂದಿರದಲ್ಲಿ ಅನ್ನದಾನ ಸತ್ಕರ್ಮ ನಡೆದು ಈ ಕ್ಷೇತ್ರ ಒಳಗೆ ಬಂದ ಭಕ್ತರ ಅಭೀಷ್ಟವನ್ನು ಆ ಮಹಾಗಣಪತಿಯು ಆ ಸತ್ಯನಾರಾಯಣ ದೇವರು ಅನುಗ್ರಹ ಮಾಡಿಕೊಡಬೇಕು ಅಂತ ಮನಸ್ಸಿನಲ್ಲಿ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡಿ ದೂರ್ವೆಯನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡಿ महागणपतये नमः गोदराय एकदंताय विघ्न विनाशिने शिवसुताय नमः महागणपतये नमः मंत्रपुष्पाणि समर्पयामि ओम महागणपतये नमः ओम महानैवेद्यं निवेदयामि भूमि फलसमायुक्तं नागवल्लीकं कर्पूरं चुणसयुक्तं तत्तामाम्यष्टद्रव्यपञ्चकज्जा महानैवेद्यं निवेदयामि ओम यज्ञेन यज्ञमायन्तु देवातानि धर्माणि प्रथमान्या सन्तेहनाकं महिमानं साध्या सन्ति देवाः नमो ब्रह्मणे नमो अग्ने नमो पृथिवी नमो ओषधीभ्यः नमो वाचे नमो वाचस्पते नमो विष्णवे महते करोमि महागणपतये नमः वेदोक्तमन्त्रपुष्पाणि समर्पयामि मण्डलनीराञ्जनार्तिकाले सुमहोत्सवमस्ते भवन्तो भवन्तो मङ्गलरामार्तिकाले विश्वतो मुखा विश्वतो भावृत विश्वतो ब्राह्मणेभ्यः शुभमस्तु नित्यं लोका समस्ता अवसर सर्वे विदुकिनस्सन्तो सर्वे सन्तु निरामयाः सर्वे भद्राणि मुख्यञ्च आकेशदकमाप्नुयात् वेदोक्त मंगल नीराञ्जनारतिं समर्पयामि छत्रं समर्पयामि चामरं समर्पयामि नृत्यं समर्पयामि गीतं समर्पयामि वाद्यं समर्पयामि वादित्राणि समर्पयामि अखिलराज उपचारभूताः समर्पयामि मया देव होमितन्ते हुताशना
तेन मे सफल अवाप्ति भवे जन्मनि जन्मनि ಆ ಬಾಳೆಹಣ್ಣು ಹೇಗೆ ಹೋಮದಲ್ಲಿ ಬಿದ್ದು ಮೃತಾಗಿ ಭಸ್ಮವಾಗಿ ಹೋಗ್ತದೆ ಈ ರೀತಿಯಾಗಿ ನಮ್ಮ ಅಭೀಷ್ಟವನ್ನು ಭಗವಂತ ಕೊಡ್ತಾರೆ ಮಂತ್ರ ತಾತ್ಪರ್ಯ. ಏನು ಮನಸ್ಸಲ್ಲಿ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಉಂಟು ಆ ಪ್ರಾರ್ಥನೆಯನ್ನು ಮಾಡಿಕೊಂಡು ನಕ್ಷತ್ರಗಳನ್ನು ಫಲವನ್ನು ಹೋಮಕ್ಕೆ ಹಾಕಿ ಇದಂ ದೇವಾತಾಮಿದಂ ದೇವದಾಶನ ತೇನ ಮೇ ಫಲಾವಾಪ್ತಿ ಭವೇಃ ಜನ್ಮನೆ ಜನ್ಮನೆ ವರಜ್ಞೇ ಜಗದೇ ಮಾತೆ ಜಸ್ವಾಹ ಭೋ ಆಯುರ್ವೇದಾಂತರಿಕ್ಷಾಯ भवन्तो पूर्णातिकालः समोर्तौ स्वाचपादुकरतोरिदायाः परेशे पूर्णपरातिदेदेत लक्ष्मी नारायणं वन्दे तद्भक्त प्रवरोह्य श्रीमद आनन्द तीर्थाख्यो गुरुस्तञ्च नमाम्यहं गजाननं भूतगणादि सेवितं कपित्थजं जम्बूफल सारभक्षितं उमासुतं शोक विनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजं अग्निं प्रज्वलितं वन्दे जातवेदं हुताशनं सुवर्ण वर्ण मनलं समिध्वं विश्वतोमुखं गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधिं कुरु पूजांते देव प्रसन्न पूಜೆಯಂತೆ ಕಾಲ ಎಂಬುದು ಭಗವಂತನ ಪ್ರಸನ್ನ ಕಾಲ. ಆ ಪ್ರಸನ್ನ ಕಾಲದಲ್ಲಿ ನಾವು ಯಾಚನೆಯನ್ನು ಮಾಡಿದರೆ ಪ್ರಾರ್ಥನೆಯನ್ನು ಮಾಡಿದರೆ ಆವಾಗ ನಮಗೆ ಬೇಕಾದಂತಹ ಫಲವನ್ನು ಭಗವಂತ ಕೊಡ್ತಾನೆ. ಶಾಸ್ತ್ರ ಸ್ವಸ್ತಿಕಾ ಮಧ್ಯ ಅಗ್ನಿ ಮಧ್ಯ ಕಲಶ ಮಧ್ಯ. ಸ್ವಸ್ತಿಕ ಎಂಬುದು ಭಗವಂತನ ಕಾಲು, ಭಗವಂತನ ಹೊಟ್ಟೆ ಎಂಬುದು ಅಗ್ನಿ, ಭಗವಂತನ ತಲೆ ಎಂಬುದು ಕಲಶ. ಈ ರೀತಿಯಾಗಿ ಭಗವಂತನನ್ನು ಸೂರ್ಯಮಂಡಲದಿಂದ ಆವಾಹನೆ ಮಾಡಿಕೊಂಡು ಅಗ್ನಿ ಮಧ್ಯದಲ್ಲಿ ಕೊಟ್ಟಂತ ಒಂದೊಂದು ಸಾವಿರಾರು ಸ್ವೀಕಾರ ಮಾಡಿಕೊಂಡು ಈ ಸ್ಥಳದಲ್ಲಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಸಮಸ್ತ ದುಷ್ಟ ಅರಿಷ್ಟ ದೋಷಗಳನ್ನೇ ದೂರೀಕರಿಸಿ ಮುಂದೆ ನಾವು ಮಾಡತಕ್ಕಂಥ ಪಾಕಶಾಲೆಯಲ್ಲಿ ಮಾಡತಕ್ಕಂಥ ಆ ಪಾಕಾದಿಗಳೆಲ್ಲ ಉತ್ತಮ ನಳಪಾಕ ಭೀಮಪಾಕ ಆದಿಕೊಂಡು ಈ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಮುಂದಕ್ಕೆ ಯಾವಾಗಲೂ ನಿರಂತರ ಅನ್ನದಾನ ಸತ್ಕರ್ಮ ನಡೆದು ಈ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಸಾನ್ನಿಧ್ಯ ವೃತ್ತಿಯಾಗಿ ಎಲ್ಲರಿಗೂ ಭಗವಂತನ ಪೂರ್ಣ ಅನುಗ್ರಹ ಬರುವಂತೆ ಆ ಮಹಾಗಣಪತಿ ದೇವರು ಆ ಸತ್ಯನಾರಾಯಣ ದೇವರು ಅನುಗ್ರಹ ಮಾಡಿಕೊಡಬೇಕು ಅಂತ ಪ್ರಸನ್ನ ಕಾಲದಲ್ಲಿ ಪ್ರಾರ್ಥನೆಯನ್ನು ಮಾಡಿ ಹೇಳಿ. ಅಗ್ನಿಯೇ ನಮಃ. ಸ್ವಸ್ತಿ ಶ್ರದ್ಧಾಂ ಮೇಧಾಂ ಯಶಃ ಪ್ರಜ್ಞಾಂ ವಿದ್ಯಾಂ ಬುದ್ಧಿಂ ಶ್ರಿಯಂ ಬಲಂ ಆಯುಷ್ಯಂ ತೇಜಃ ಆರೋಗ್ಯಂ ದೇಹಿ ಮೇ ಗಣನಾಯಕ. सरस्वती पवित्र सर्वानुष्ठांगतो विवाह देव देव हितमिदायोः ओम द्रविणोदा द्रविण संस्कृतस्य द्रविणोदा संस्कृत द्रविणोदा वीरमति विदन्नो द्रविणो तारासते दीर्घमायोः सविता पश्चातः सविता पुरस्ताः सविता करातः सविता धरातः सविता नस्सर्वदाः सविता दीर्घमायु केतुदशामेतक्रम भागं देवेभ्यो विददास्यायं तरेन्द्रमः स्थिरते दीर्घमायोः उच्चादिविदक्षिणां दक्षिणास्वते सहते सूर्येणां हिरण्यदा अमृतत्वं भजन्ते मासोदा सोम प्रतिरन्तायोः तत्त्वं देवेः विश्वातिहारिणी ऐक्य त्रैलोक्यवासिना हे वास्तुमुक्ति महागाया भूषय्या निर्प्रहाला की बंदिशा त्रैलोक्यवासिना बेटे ಎಲ್ಲರೂ ಸಮೀಚೆ ವ್ಯಾಕಾಯ ಹೀಗೆ ಏನು ಮುಟ್ಟಿಬಿಡಿ. ಪ್ರಧಾನ ಪ್ರತಿ ತತ್ವಂ ದೇವೇಃ ವಿಶ್ವಾತಿಹಾರಿ
ಸದಾಪೂರ್ಣೆ ಶಂಕರ ಪ್ರಾಣವಲ್ಲಭೆ ಜ್ಞಾನ ವೈರಾಗ್ಯ ಸಿದ್ಧತ್ವಂ ಭಿಕ್ಷಾಂ ದೇಹಿ ಪಾರ್ವತಿ ಗ್ಯಾಸ್ ಆನ್ ಮಾಡಿ ಹಚ್ಚಿಗೆ. ಸರ್ವಶಕ್ತಿ ಒಳಗೆ ಜಯ ಪಿತ್ರಾಹಿನ ದೇವಿ ದುರ್ಗಾ ದೇವಿ ನಮೋಸ್ತೇ. ಭಗವಂತನ ಪ್ರೇರಣೆ ಭಗವಂತನ ಸಂಕಲ್ಪ ನಮ್ಮಂತ ಯಾಮತ್ತೆ ಭಗವಂತ ಹೆಂಚಿನ ಬೋಡು ವೈವಿಧ್ಯ ವಿಶೇಷವನ್ನು ಏಕೋ ಕ್ಷೇತ್ರ ಹೋಗಿಲ್ಲ ಆಂಡ ಈ ಕ್ಷೇತ್ರದ ವಿಶೇಷವಾದ ಒಂದು ನಾಡ ಅವಳು ಅಂಚನೆ ಪ್ರತಿಷ್ಠೆ ಆಗಬೇಕು ಉದ್ಯಾನ ನಮ್ಮ ನೆನಪಿನ ಆವಳವನ್ನು ದೇವರ ಸಂಪತ್ತಿ ಆ ಸುಂಟ ವಿದ್ಯಾ ಭಗವಂತ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರ ಸಂಪತ್ತಿತ್ತ ದೇವರ ಉಳ್ಳಾಯಿದ್ದಾರೆ ಅಭಿವೃದ್ಧಿಯಾದ ಕಲಿಯುಗಟ್ಟು ಸತ್ಯನಾರಾಯಣ ನಾಡ ಪೂರ್ಣ ಹೊರಗೆ ನಿತ್ಯ ನಿರಂತರವಾದ ನಿಷ್ಕಾಮ ಭಕ್ತರು ಸೇವೆ ಮಾಡ್ತಿದ್ದ ಭಗವಂತನ ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡ್ತದ ಅಭಿವೃದ್ಧಿಯಾದ ಎಲ್ಲ ದಿನ ತಾನೆ ವಾರ್ಷಿಕ ಪೂಜೆದಾನಿ ಆಲೆಗೂ ಇನ್ನೇನು ಪಾಕಶಾಲೆಯನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡ್ತದ ಅವರೇ ಕರ್ತವ್ಯ ಒಂದು ಭಟ್ರಾಜು ಹೆಚ್ಚು ಸಾವಿರ ಸಂಪತ್ತುಕೊಂಡು ತೃಪ್ತಿ ಅಭಿವೃದ್ಧಿಯಾದ ಒಂದು ಕೊಟ್ಟದ ಒಂದು ಮನಸ್ಸು ಕಾಣಿಸಿದಾಗ ತೃಪ್ತಿಗೊಂಡಾಗ ಅವೇ ಸಂಪತ್ತಾದ ಶಾಸ್ತ್ರ ಅಭಿವೃದ್ಧಿಯಾದ ನನ್ನ ದುಂಬದು ನಳಪಾಕ ನಮ್ಮ ಎಂಜಿವಣಿ ಮಗಳು ನಳಪಾಕ ಜೀವಪಾಕ ಆ ಪಾಕ ಅದು ಈ ಕ್ಷೇತ್ರ ಅಭಿವೃದ್ಧಿಯಾದ ಈ ಮಂದಿರ ಸಮಾಜಕ್ಕೆ ಉಪಯೋಗ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ನಿತ್ಯ ಒಂದು ದಿನ ಒಳಂದೆ ಅನ್ನದಾನ ಸಂಸ್ಕಾರ ಮಾಡೋದು ಕ್ಷೇತ್ರ ಒಳಗಡೆ ಬಂದು ಸತ್ಯನಾರಾಯಣ ದೇವರ ಆ ಮಹಾದೇವರ ಊಟ ಮಾಯಕಾಲ ಪಾಠ ಮಂಗಳಂ ಭಗವಾನ್ ವಿಷ್ಣು ಮಂಗಳಂ ಮಧುಸೂದನ ಮಂಗಳಂ ದೇವಕೀ ಪುತ್ರೋ ಮಂಗಳಂ ಗರುಡಧ್ವಜ ಪ್ರವಚನಗಳು ಅರ್ಥದ ಪ್ರಾಣದ ಪ್ರಿಯ ವೇದಾಸು ಸಕಲ ಮನೋರದ ಪ್ರಾಪ್ತಿರಸ್ತು ಆಚರಣಾರ್ಥ ಚಿರಣ್ಣ ಬಲಿಶಸಾದ ಧೃತೋವರಣ ಸಾಮ್ರಾಜ್ಯ ದೇವರ ಕಂಡು ಬಂದಿದೆ ಪೂರ್ಣ ಅವಧಿ ರೀತಿಯಾದ ಈ ಕ್ಷೇತ್ರ ಫಲಗಳು ಬಂದು ದೇವರ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಸಾಲು